अस्सलामुअलैकुम नाज़रीन, काश न्यूज़ जी इलाक़ाई ख़बरुनि सां गॾु मां आहियां ग़ुलाम सैयदा फ़ातिमा। तव्हां ॾिसी रहिया आहियो काश न्यूज़। शामिल कंदासीं हिन वक़्त ताईं जूं ख़ासि ख़बरूं। उबावड़ो मां ग़ुलाम नबी गोश जी रिपोर्ट मुताबिक़ ॻोठ खमीसो चाचड़ जी रहवासी ग़ुलाम मुस्तफ़ा चाचड़, इमदाद अली चाचड़, मुख़्तियार अली चाचड़ जी अॻवानी में नेशनल प्रेस क्लब ते एहतजाज मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते मुज़ाहिरनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त 3 ॾींहं अॻु असांजे घर ते पंहिंजे बिरादर जे ख़ुदा बख़्श चाचड़, प्यारो चाचड़, एहसान चाचड़ वारनि हथियारनि जे ज़ोर ते चढ़ाई करे असांजे 9 सालनि जी न्याणी सुमेना खे मुबैना अगवा करे खणी विया आहिनि, जंहिंजो केस अबावड़ो थाणे ते दाख़िल करायो आहे। पर 4 ॾींहं गुज़री विया आहिनि, अञा ताईं अबावड़ो पुलिस असांजी न्याणी खे बाज़ियाब न कराए सघी आहे। जवाबदार बासर आहिनि, उन्हनि जे घर पुलिस वञण लाइ तयारु न आहे। असां ग़रीब मिसकीन आहियूं। असांजी IG सिंध DIG सखर SSP घोटकी खे अपील आहे त असांजी न्याणी खे ॿिनि ॾींहंनि अंदरि बाज़ियाब न करायो वियो त असांजे जवाबदार खे गिरफ़्तार न कयो वियो त असां पंहिंजे ॿारनि बचनि सां SSP घोटकी ऑफिस अॻियां पाण खे बाह ॾींदासीं। पाडहमा नजमुद्दीन कोरिया जी रिपोर्ट मुताबिक़ बीमारी जे बिस्तरे ते पियल सिंध जे भलोड़ कहाणीकार, प्रोड्यूसर ऐं अदाकार उस्ताद अनवर शाह सोलंकी जी सरकारी ख़र्च ते इलाज न कराइण ख़िलाफ़ STP बाडह सुजाग फॉर्म पारां कामरेड कादिर बिरोही, मुनवर नूनारी, अहमद बशीर नूनारी जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। हिन मौक़े ते अॻवाननि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त उस्ताद अनवर शाह सोलंकी गुज़िरियल 2 सालनि खां फॉलेज जी बीमारी में मुब्तला हुजण सबबि ज़िंदगी ऐं मौत जी 2 वाटे ते बीठल आहे। गुरबत ऐं मुफ़लिसीअ सबबि पंहिंजो इलाज कराइण खां क़ासिर आहे, पर अफ़सोस आहे जो सिंध हुकूमत तोड़े सिंध जी सकाफ़त खाते हिन महल ताईं संदसि का बि वाहर न कई आहे। हुन चयो त फ़नकार सिंधी क़ौम जो सरमायो आहिनि, पर सकाफ़त खाते जी लापरवाही ऐं परघोर न लहण सबबि केतिरा ई कलाकार मौत जे मुंहं में वञी चुका आहिनि। हुननि सकाफ़त खाते ऐं वसवारनि खां अपील कई त उस्ताद अनवर शाह सोलंकी जी सरकारी ख़र्च ते इलाज कराए संदसि माली सहायता कई वञे त जीअं हू सेहतमंद थी पंहिंजे कला खे जारी रखी सघे। शिकारपुर मां आगा तारिक पठान जी रिपोर्ट मुताबिक़ शिकारपुर में पहुड़ बिरादरी पारां मुकविन जी बाज़ियाबी लाइ इंडस हाईवे ते धरणो हयो वियो आहे। धरणे सबबि ट्रैफ़िक मुअतल थी वई आहे। इन मौक़े ते मुकविन जे वाट्सन जो चवणु हो त महीनो अॻु अगवा कयल इमरान पहुड़, चन्नेसर ऐं बशीर खे पुलिस बाज़ियाब न कराए सघी। असां SSP शिकारपुर इरफान समूह खे अपील कयूं था त असांजे अगवा थियल माण्हुनि खे जल्द खां जल्द बाज़ियाब करायो वञे। डिगड़ी मां सैयद नवीज़ शाह जी रिपोर्ट मुताबिक़ प्रेस क्लब डिगड़ी जो अहम इजलास सदर प्रेस क्लब डिगड़ी अमानुल्लाह महर जी सदारत हेठि थियो। इजलास जी शुरूआत तिलावत कुरान पाक सां कई वई। इजलास में अहम इजलास कया विया, जंहिंमें शहरनि खे दरपेश मसइलनि जे हल लाइ इंतिज़ामी सरबराहनि सां गॾु जाणियूं पिणु कई वेंदियूं। इजलास में अॻूणो सदर साजिद अली नौशाद, एहसान जरवार, फ़क़ीर राणो माली, दिलीप कुमार, मोहम्मद इद्रिस कुरैशी, प्रेम कुमार, राहिल जरवार, तालिब हुसैन आराई, सैयद नवीज़ शाह, दिलीप कुमार केला ऐं ॿियनि सैयद भावन शाह समेत सहाफ़िन वरी अंग में शिरकत कई। सखरन मां अली असगर चौहान जी रिपोर्ट मुताबिक़ जाम साहिब वासी प्रेमी जोड़े सखरन में प्यार जो परणो करे छॾियो। नौजवान दीदार शेख ऐं आयशा शेख प्रेस कॉन्फ्रेंस कंदे ॼाणायो आहे त असां पाण में सोट आहियूं। असां पंहिंजी रज़ा ख़ुशीअ सां प्यार जो परणो कयो आहे, पर मुंहिंजी घरवारी आयशा जे वाट्सन मां जान जो ख़तरो आहे। असां जीअण था चाहियूं। हुननि SSP शहीद बेनज़ीर आबाद खे अपील कई आहे त मामले जो नोटिस वठी तहफ़ुज़ फराम कयो वञे। ब्रियासिटी मां अली हैदर अब्बासी जी रिपोर्ट मुताबिक़ ब्रियासिटी नेशनल बैंक जे नई बिल्डिंग जो इफ़्तिताह अॻूणे MPA सैयद मुराद अली शाह रिबिन काटे कयो। इन मौक़े ते तक़रीब खे ख़िताब कंदे सैयद मुराद अली शाह चयो त नेशनल बैंक हिकु बहितरीन सर्विस ॾींदड़ इदारो आहे, जंहिंखे मज़बूत करणु शहरियुनि जो कमु आहे, जेके हिन बैंक मां फ़ाइदो हासिल करे सघनि था। जॾहिं त इफ़्तिताही तक़रीब में नेशनल बैंक रीजनल हेड ऑफिसर मुमताज़ भुट्टो, हारी ऑपरेशन मैनेजर सखर प्रकाश खत्री, सैयद सजाद अली शाह ऑपरेशन मैनेजर, तालिब हुसैन चांडियो मैनेजर, फवाद हुसैन वगण ऐं ॿियनि तक़रीब में अॻूणे MPA सैयद मुराद अली शाह खे अजरक ऐं टोपी जा तोहफ़ा पेश किया। जॾहिं त तक़रीब में शहरियुनि, सियासी समाजी अॻवाननि, उस्तादनि ऐं साफ़िन पिणु वॾे अंग में शिरकत कई। मीरपुर बठोरो मां कुर्बान चांग जी रिपोर्ट मुताबिक़ जियो सिंध मोहाज़ जे चेयरमैन रियाज़ अली चांडियो जे कासमाबाद वारे घर मथां नामालूम हथियारबंदनि जी फायरिंग ख़िलाफ़ जसाव जे मरकज़ी सदर उर्स कीहर प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त सिंध में धाड़ियल गर्दी ज़मीन ते गैर क़ानूनी कब्ज़नि, प्रिया कमाई जी आज़ादी लाइ सखरन पंजाब वेंदड़ नेशनल हाईवे ब्लॉक करण जे ॾोह में पार्टी चेयरमैन रियाज़ अली चांडियो जे घर ते हमिलो कयो वियो आहे। असां खुलियल दहशतगर्दी सम्झूं था। सिंध में थींदड़ ज़ुल्मनि जी, जंहिंमें अगवा इंडस्ट्री ज़मीन ते गैर क़ानूनी कब्ज़नि ऐं ॿियनि मसइलनि ते जियो सिंध मोहाज़ चेयरमैन जो एहतजाज पूरो महीनो पीपल्स पार्टी सिंध में 15 सालनि में सिंध खे बुख, बदहाली ऐं बदमनी खां सवाइ कुझु न ॾिनो। हुननि आला अख़्तियारनि खां मुताबिक़ त जियो सिंध मोहाज़ चेयरमैन रियाज़ अली चांडियो जे घर ते थियल हमले जो नोटिस वठी प्रिया कुमारी समेत जेके बि मासूम ॿारड़ा आहिनि जेके अगवा थियल आहिनि, उन्हनि खे फौरी तौरु आज़ादु कयो वञे।
कायदे अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी 45 वर्सी गड़ी खुदा बख्श भुट्टो में वॾे जोश ऐं जज़्बे सां मल्हाई वई, जंहिंमें चईनी सूबनि मां हज़ारनि जी तादाद में कारकुननि शिरकत कई। इन हवाले सां ॾिसूं था लाड़कण मां हाजन कवरेज जी ही रिपोर्ट। जी नाज़रीन, असां हिन वक़्तु लाड़का लॻे गड़ी खुदा बख्श भुट्टो ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहिब जी जेको आहे 45 जेको वर्सी मल्हाई पई वञे जोश ऐं जज़्बे सां। हिते जेको आहे मुख़्तलिफ़ जेको आहे सो सियासतदान हिते असां वटि मौजूदु आहिनि साहिब, ऐं उन खां अलावा जेको खोड़ सादरा जेको आहे हिते कारकुन बि मौजूदु आहिनि। ॿुधायो आहे त असां हे जेको जोश ऐं जज़्बो सां मल्हायो वियो आहे, हे असां एतिराम सां कयो आहे प्रोग्राम जेको आहे उन में लाड़काने जा जेका मुख़्तलिफ़ सियासी अॻवान बि मौजूदु आहिनि, ऐं उन खां अलावा जेको आहे सो हिते इंतिज़ामिया बि जेको आहे क़ाइमु कई वई आहे। उन खां अलावा रेंजर्स बि हिते जेको आहे जवान एहलकार मौजूदु आहिनि, ऐं उन खां अलावा सिंध जा पुलिस एहलकार बि मौजूदु आहिनि। असांजो तव्हांखे कैमरा मैन ॾेखारींदो जेको आहे सो त हिते मुख़्तलिफ़ जेको आहे पंडालनि में जेको आहे उन में जेको आहे बिलावल भुट्टो सरदार बि जेको आहे मौजूदु आहे, ऐं उन खां अलावा जेको प्रोग्राम मुंतक़िब कयो वियो आहे। चोथे पासे इलाइक़नि खां हिते जेको आहे आयल आहिनि, ऐं सिंध जे अंदरि जेको आहे हिते जोश जज़्बे सां जेको प्रोग्राम मुंतक़िब कयो आहे। 45 वर्ष जी मल्हाई पई वञे ऐं जोश जज़्बे सां मल्हाई पई वञे। हिते जा कारकुन जेके आया आहिनि, ऐं उन्हनि इहो ॿुधायो त असांजो भुट्टे असां जेको आहे एतिरो मोहबत ऐं वचन हूंदो आहे। कैमरा टीम सां गॾु मां हाजन कौर जो तव्हां ॾिसंदा रहो काश टीवी लाड़काना जी।